सारा पानी पूरा काम बुता ल पेर दिस रे। गिरे के दिन म गिरय नहीं। रापा कति हे, दिखत नहीं हे। काम के टाइम नहीं मिले ना, टेंशन आ जाथे। आवन दे अउ लेग दे। चल जल्दी जाए लगही, नहीं खेत भर गे होही। स्वागत हे आप मन के जंग छत्तीसगढ़ी न्यूज मा। तो देख सकत हो, पिछले 24 घंटा से छत्तीसगढ़ गांव सकरी मा झमाझम बारिश होवत हे अउ पूरा डबरा चिखला खेत उत मन सब भर गे हे। तो ऐसे मा सवाल ये हे कि ए दे कोन जाथे, ए दे कोन जाथे, जल्दी आ, जल्दी आ। रुक भाई, रुक भाई, रुक भाई। तो अतेक पानी गिरत में ते कहाँ जाथस, बता सकत चल, चल, भूत तो अभी टाइम नहीं मोर करा। एकर कर तो टाइम नहीं है, लेकिन मोर कर तो फुल टाइम है। ते कहाँ जाथस? ते कहाँ जाथस ते? हाँ। अरे दिखत नहीं, अतेक पानी गिरत में गर्दी कोड़े ल जात हों खेत। गर्दी? काला किसे गर्दी? अरे चल नहीं मोर संग मत आ खेत, अभी मोर का टाइम नहीं है। चल तो हुआ कहाँ थे? मैं तो नौकर हूँ बे। मत जा। जाबो, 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 चल, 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 जल्दी चल। तो जुड़े रहो छत्तीसगढ़िया, जंग छत्तीसगढ़िया न्यूज मा अउ मिलथन गर्दी टारत टारत। ए साले खेत के अलग टेंशन हे, साले लपरहा न्यूज वाले मन हमर पाछू पड़े हवय। त हमन पहुंच गे हन गर्दा, काय किथे गर्दी टारे ला, देखथन कैसे गर्दी टारथे। काय करत हस ते हा अभी? तो चुप तो टूरा। काय करत हस बताबे? दिखत नहीं, मुही फोड़त हंव, खेत में पानी भर गे हे। काला किथे मुही? ओती देख। कति ल दे। दादा। ले बेटा। त तैं अभी का करत हस? तो चुप तो टूरा। गर्दी टारत हंव रे, लपरहा न्यूज वाले। त का टुकुर ठाकर करत हस बने खान? अरे बाप रे। ए ले धर, एला धर ना, रापा ल ते धर, ये माइक ला मोला दे। कैसे करंव अब? होर, होर, होर। ऐसे टारथे गर्दी।